देश मेरे माहिये दा, ढोल शपाहिये दा, बड़ा मजेदार बटुआ गुंदलै तू। दोस्तो, सचमुच माहिये दा देश ते शैल होंदा, क्योंकि बटुआ ते नारें दे हत्थ गै औंदा, भामें ओह् शैल गुंदले दा होऐ ते भामें खोखला होऐ। नार बैठे दे, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तक पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? पूजा शर्मा। पूजा जी, उ'आं घरा च पूजा होंदी ऐ? हां जी। बड्डें दी? हां जी, कीती ऐ। हून ते उन्ने साल होई गे गुजरे दे, लेकिन उं'दी कीती, मन लाइयै कीती उं'दी पूजा। सच्च गला करदे? हां जी, हां जी, सारे। थोड़ा नेईं, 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 सारे पुच्छी सकदे ओ तुस। में उं'दी मन लाइयै सेवा कीती। कुसै गी पुच्छना निं होंदा, अपना मन बोलै जो पता लगदा। नेईं, इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं भाई, देश ते माहिये दा गै चंगा लगदा। हां जी, हां जी। कि जे बटुआ भारा होऐ ते। हां, नेईं, नेईं, तां बी शैल लगदा, होला बी तां बी शैल लगदा। पर मौके सिर केईं बारी माहिये कोल पैसे नेईं होन ते सिर पानी लेइयै बेही जंदियां नारां। नेईं, नेईं, ओह्ड़ी मेरे च एह्ड़ी गल्ल निं ऐ। आखदे केईं बारी नार ऐसी जिद्द करदी ऐ, फलानी चीज लैनी ऐ, ते जे बंदा नेईं पूरी करै ते झिक्की मंगी। नेईं, नेईं, मेरे कोल एह् बी गल्ल निं ऐ। सच्ची गल्ल ऐ, में अज्जकल दुआन ढिल्ली करने दी जरूरत निं पौंदी, पलाई आई दी ऐ। नेईं, ते जे दुआन ढिल्ली होने आह्ला मौका होऐ ते फ्ही? नेईं, नेईं, में एह्ड़ी गल्ल च निं ऐ। इस गल्ल च नेईं ऐ, पर जमाने च गल्लां होआ करदियां। अस जमाने दी गल्ल करा करदे। हां जी, हां जी, जमाने दी गल्ल ठीक ऐ। इक गल्ल होर, खास करियै घर दे बिच, जि'यां पैह्ले गल्ल होई, पर अज्ज जी थोह्ड़े न, पर सकून बड़ा घट्ट ऐ। हां जी, हां जी, ओह् गल्ल ऐ। ओह् केह् वजह ऐ? हां जी, ओह् वजह इ'यां ऐ कि अजकल बच्चें च ना कुछ प्रेम भाव निं ऐ। बच्चे कुछ ज़्यादा पढ़ी लिखी गे न, ओह् पिछली संस्कृति साढ़ी जानदे निं कि असें कि'यां पिच्छें साढ़े मां प्यो रेह् न और अग्गें असें कि'यां रैह्ना। ओह् दिखदे अगली हवा, अस दिक्खने पिछली हवा, ओह् साढ़ी मैच निं होंदी बच्चें कन्नै। बश्कार फसी गेदे। फसी गेदे। ना अगले कन्नै जुड़न होआ दा, ना पिछले कन्नै जुड़न होआ दा। हां जी। इक गल्ल ऐ, साढ़े पराने बजुर्ग जेह्ड़े माता पिता हे, ओह् घट्ट पढ़े लिखे दे हे, पर उं'दे च नैतिक गुण मते भरपूर हे। जी। अज्ज जि'नें मतियां क्लासां पढ़ी दियां, जी, जी। उ'नेंगी सब्जैक्ट बी लग्गे दा मॉरल वैल्यू दा, नैतिक गुणें दा, पर तुप्पे दे निं लभदे। हां जी, हां जी। ओह् वजह केह् ऐ भाई? पढ़ी लिखियै बी पढ़ी लिखियै बच्चे नेईं औंदे नैतिक गुण। ओह् केह् वजह ऐ भाई? साढ़ी कमजोरी ऐ जेह्ड़े असें मां प्यो ने नेईं सखाए जां स्कूलें च नेईं सिक्खे? ओह् दिक्खो, साढ़ी कमजोरी बी निं ऐ एह्। बच्चे स्कूल बी थोह्ड़ा बहुत सखाए दित्ता जाना चाहिदा कि अपने पिछली जेह्ड़ी संस्कृति ऐ, अपने मां प्यो ने उं'दी सेवा करनी चाहिदी ऐ, बड्डें दा कैह्ना मन्नना चाहिदा ऐ।